रिकॉर्डिंग स्टूडियो डुमरसन। म्यूजिक बाय विकास बिहारी। पहिला बेरा भूखल बानी छठी रे बरतिया बता दिया माजी। पहिला बेरा भूखल बानी छठी रे बरतिया बता दिया माजी। हाँ बता दिया माजी। कैसे दिहल जाला रगिया बता दिया माजी। रउओ नहाली नया पेन्हली साड़ी। जल्दी से चलल जाई छठी माई के दुआरी। रउओ नहाली नया पेन्हली साड़ी। जल्दी से चलल जाई छठी माई के दुआरी। बड़ा सुंदर बाटे आपन अम्मी वाली घटिया ओही जे माजी। बड़ा सुंदर बाटे आपन छपरा के घटिया ओही जे माजी। हाँ वही जे माजी। चल के दिहल जाई अरगिया ओही जे माजी। चल के दिहल जाई अरगिया ओही जे माजी। सुनिए मरौआ करी जानी देरी। नीतीश मनीष से मांगा दी फलहरी। सुनिए मरौआ करी जानी देरी। सुनील विकास से मांगा दी फलहरी। बाजतावे राहुल राज के छठवाली गीतिया सुना दिया माजी। बाजतावे राहुल राज के छठवाली गीतिया सुना दिया माजी। हाँ सुना दिया माजी। कैसे दिहल जाला रगिया बता दिया माजी। माँ लक्ष्मी रिकॉर्डिंग स्टूडियो डुमरसन।